નમસ્કાર દર્શક મિત્રો તમે જોઈ રહ્યા છો સાંઈકુ મીડિયા સંચાલિત નવસારી લાઈવ અને ઝટપટ ન્યૂઝ નવસારીમાં ઉત્તર ભારતીય સમાજ દ્વારા ભાગવત કથાનો હાલમાં પઠન ચાલી રહ્યું છે અને જેના કથાકાર પ્રફુલ્લભાઈ શુક્લા કે જેઓ તેમના યજમાન એટલે કે જે મુખ્ય યજમાન છે તેમના ઘરે તેઓ નિવાસ કરી રહ્યા છે અને પપ્પુભાઈ જે જગદંબા માર્બલવાળા છે તેમના ઘરે તેઓ રહે છે અને તેઓ દરરોજ સવારે एक महायज्ञ करे तो आ यज्ञ मू विशेषता है जानीशू अपने कथाकार प्रफुल्ल शुक्ला पास थी आज यज्ञ नारायण भगवान की आहुति देते समय हमारे जगदम्बा मार्बल वाले पप्पू भाई उपाध्याय जी के निवास स्थान पे इतने दिनों से यज्ञ हो रहा है दशांश किया जाता है भागवत का पाठ किया जाता है भारत की संस्कृति यज्ञ की संस्कृति है शास्त्रों में कहा गया है यज्ञात परजन्य। यज्ञ से मेघ आता है मेघ आने से धान पकता है और धान पकेगा तो हम यज्ञ करेंगे ने। ये के पीछे भूमिका यज्ञ नारायण की है यज्ञ नारायण भगवान हमारे उपाध्याय परिवार के ऊपर कृपा बरसावे उनकी कृपा से सब कार्य सफल और मनोरथ होवे रामचरित मानस में कहा गया है बैठिए बहन जी बैठे सकल पदार्थ है जग मही कर्महीन पावत नाही परसों यही सोसाइटी के कोई पूछने आएगा पप्पू भाई को पप्पू भाई आपके वहां क्या चल रहा था उसको कर्महीन कहा गया है कर्महीन नर पावत नाही हमारे पांडे जी इतने दोनों से धरोज यज्ञ में सम्मिलित हुए हमारे सोहाणी साहब ने एक भी यज्ञ नहीं छोड़ा है तो मेरा कहने का अर्थ यह है हमारे देश में यज्ञ की बड़ी महिमा है यज्ञ में आप आहुति दे गए तो चेहरे पे तेज आएगा साहब चेहरे पे तेज लाने के लिए यज्ञ महत्व का है अग्नय नमः इदम अग्नय अग्नय आहा इदम अग्नय नमः जो कुछ है वो अग्नि का है हमारा कुछ नहीं है लेकिन अग्नि नारायण एक माध्यम है भगवान तक पहुंचाने का हम जिसको भी देवे वो भगवान तक पहुंचाने का काम अग्नि नारायण देव करते हैं तो सात सात दिनों से यहाँ यज्ञ हो रहा है भगवान का नाम लिया जा रहा है उत्तर भारतीय समाज की ओर से कथा तो रामनगर में चलती है लेकिन भागवत का पूर्णतः विधि विधान जो हुआ है वो यहाँ हमारे पप्पू जी उपाध्याय के निवास पे हुआ है भागवत भगवान कृपा बरसाए सब मनोकामना पूर्ण करे मनोरथ पूर्ण करे हमारे प्रिंसी बेटी के भी मनोरथ भागवत भगवान पूर्ण करे ऐसा आशीर्वाद है आइए मैं बुलाता हूं जिस मंत्र का हमने आश्रय किया है उसका पारायण करें सब बोलेंगे तव कथा बोले। बोले। कभी भेरे कलम साप कभी भेरे

श्री अमन महारानी जी की वल्लभा के जय जय श्री राधे जय जय श्री जय जय श्री राधे આ સુંદર સૃષ્ટિ ને નિહાળવા માટે હજારો લોકો પાસે દ્રષ્ટિ નથી અને એ ત્યારે જ શક્ય બને કોઈ કરે તો તમારા સ્વજનો સાથે મળી એક સુનિશ્ચય લઈએ પરિવાર ની પરંપરા બનાવીએ વિઝિટ સંત પુનિત ચક્ષુ બેંક રોટરી આઈ ઇન્સ્ટિટ્યુટ નવસારી કોલ સેવન ઝીરો સિક્સ નાઇન ઝીરો ઝીરો સિક્સ થ્રી ટુ નાઇન કથામાં પ્રફુલ ભાઈ શુક્લા લોકોને ભાગવત કથા રસમાન કરાવી રહ્યા છે અને ત્યારે આજે તેઓએ ઘરે પણ મહાયજ્ઞ જે યોજ્યો હતો અને યજ્ઞનો વિશેષતા તેમને આપણને જણાવી છે ત્યારે આ જ પ્રકારના અવન સમાચાર માટે જોતા રહો નવસારી લાઈવ અને ઝટપટ ન્યૂઝ